कार्तिक महीनावा के कठिन परबिया हो। कार्तिक महीनावा के कठिन परबिया हो। तोहारा महिमाया पर ये छठी मैया हमनी पर होई जा सहाय। हे छठी मैया हमरा पर होई जा सहाय। कार्तिक महीनावा के कठिन परबिया हो। कार्तिक महीनावा के कठिन परबिया हो। तोहारा महिमाया पर ये छठी मैया हमारा पर होई जा सहाय। हे छठी मैया हमरा पर होई जा सहाय। हमें ले आईनी माई जोड़े जोड़े सुपहवा। पटना से फल लईनी जोड़े नारियलहवा। हमें ले आईनी माई जोड़े जोड़े सुपहवा। पटना से फल लईनी जोड़े नारियलहवा। जल बीचे खाड़ा रहने देवले अरगिया हो। जल बीचे खाड़ा रहने देवले अरगिया हो। जाने ला जग संसार छठी मैया हमनी पर होई जा सहाय। हे छठी मैया हमरा पर होई जा सहाय। तीन दिन भूखल रहनी तीन दिन रतिया। केकरा से कही माई दिलहवा के बतिया। तीन दिन भूखल रहनी तीन दिन रतिया। केकरा से कही माई दिलहवा के बतिया। दोनों हाथ जोड़ी मैया करले विनतिया हो। दोनों हाथ जोड़ी मैया करले विनतिया हो। हमारा सुनीला पुकारे छठी मैया बेटा पर होई जा सहाय। हे छठी मैया हमरा पर होई जा सहाय। दौरा साजा के ऐनी मुकेश भोरा हरिया। सोसम मिंटू ऐनी पेनी के पियरिया।
दौरा साजा के ऐनी राजीव भोरा हरिया सोसम मिंतुए ऐनी पेन्ही के पियरिया करेले गोहार माई राजीव बिहरिया हो करेले गोहार माई राजीव बिहरिया हो तोहरा महिमाया पारे छठी मैया हमनी पर होई जा सहाय हे छठी मैया हमरा पर होई जा सहाय कार्तिक महीनावा के कठिन परबिया हो कार्तिक महीनावा के कठिन परबिया हो तोहरा महिमाया पारिये छठी मैया हमनी पर होई जा सहाय हे छठी मैया हमरा पर होई जा सहाय हे छठी